रउआ के हमार चैनल उत्तम भोजपुरिया मूवी रिव्यू में स्वागत बा। तो आज हम करे वाला हैं एक साउथ मूवी के रिव्यू। तो मूवी के नाम बा कैटलन, जो कि आ गल बा मूवी 3 दिन पहले ही आयल बा और हम आज करे वाला हैं रिव्यू। तो मूवी की कहानी स्टार्ट होला एक जंगल से पागल हाथी। तो पागल हाथी के जो बा ना दाँत के बिजनेस होला, मतलब ओकर दाँत के तोड़ के बेचे जाला और पैसा के कमाए जाला। फिल्म के अंदर दिखावल गइल बा और जो बा ना बदमाश विलन वो ये सब करलन बहुत ही सावधानी से कि पुलिस उनका पकड़ ना सको, क्योंकि ये सही काम नहीं खे। पुलिस जो बा वो आप लोगों के पकड़ सकेला अगर आप लोग ये काम करम। तो यह कि जो बा ना पुलिस से बचते बचाए ये धंधा के कर जाएला। और ओकर बाद का होला ना एगो हीरो होला एंथनी, वो भी थोड़ा बहुत सपोर्ट करत, थोड़ा बहुत साथ देला। फिर ओकर लागला कि ना ये तो गलत होता, फिर वो खिलाफ हो जाएला और ओकर साथ एक आदमी रहेला। उस आदमी के तो नाम नहीं पता नहीं कि हाँ ओकर पत्नी और ओकर बच्ची रहेला, जेकरा जो बा ना बदमाश लोग मार देलन। तो हीरो के दिमाग खराब हो जाएला और ओकर जो जितना बा ना आदमी के सबके मुआ देला, काट देला, ऐसे की तैसी कर देला। काफ़ी मज़ा होला देखे में मूवी कि आप लोग जाकर देख सकेंगे, आप लोगों को बहुत मज़ा आई। ये मूवी उहे बनाए बा जो कि मार्को मूवी के बनाए बा, उहे ई डायरेक्टर बनाए बा मूवी के, और आप लोगों के बोरिंग फील ना हुई, काफ़ी अच्छा लागी। और हीरो के नाम रहला एंथनी मूवी के अंदर, और ओकर साथ जो बा ना एक फीमेल कैरेक्टर के भी दिखावा गल बा लास्ट में, लूसी। तो वो भी जो बा ना आवलिया अपना सेना के साथ और बचावलिया एंथनी के ना। तो एंथनी के तो लटका दे रहन और ओकरा मारे के तैयारी रहे, लेकिन बच जाला एंथनी। और जो और एगो विलेन है ना ओका तो वो जला देला, बुराऊ जो कि एंथनी के साथ रहला वो जला देला, क्योंकि ओकर पत्नी और बच्ची के मार देला, गर्दन काट देला, ये जला देला। काफ़ी खतरनाक मूवी रहे, काफ़ी एक्शन रहे, इमोशन भी रहे, थोड़ा बहुत ज़्यादा एक्शन रहे और क्राइम भी रहे। काफ़ी आप लोगों का मज़ा आई देखे में। मूवी के जरूर देखी जा, एक बार तो जाके जरूर देखी जा। आ चुका बा मूवी, साउथ की मूवी बा, तो आप लोगों के पता ही हुई कि साउथ की मूवी किस लेवल पे जाएला। बॉलीवुड से भी ज़्यादा खतरनाक साउथ की मूवी बनेला, तो आप लोगों के बहुत ही मज़ा आई। और जंगल के हाथी जो रहा वो पागल रहा, ओकरा मार मार के ओकर दाँत के निकाल के तस्करी होला, मतलब बिचाएला, ओकर पैसा मिलेला। और लास्ट में जो बा ना हीरो एंथनी वो पूरा दाँत के जो बा ना फैक्ट्री के कब्जा कर लेला। ये काफ़ी अच्छा दिखला और गांव वाला के मोटिवेट भी करला कि हम सब अगर मिल जाएं तो बड़ा बड़ा विलेन के भी मार गिलाएं। और सब गांव वाला जो बा एंथनी के साथ मिल जाएला और रणभूमि स्टार्ट हो जाएला विलेन के तो। और विलेन की तो ऐसे की तैसी कर देला भाई साहब। काफ़ी मज़ा आया मूवी देखने में, तो आप लोग जाएँ और देखिए। तो आज के लिए इतना ही बा। अगले वीडियो में फिर मिलम। चलिए, गुड बाय।